श्री वरद वेंकटाष्टकम् कमलजार्चितम् कामितप्रदम् विमललोचनम् विद्रुमादरम् वरकिरीटिनम् वारिजाननम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे नयन सुंदरम् कनककुंडलम् कांचनाम्बरम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे व्रजवनेचरम् वेणुवादिनम् निजसुरद्रुमम् निर्जरापमम् शरणपालकम् शांतरूपिणम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे सुरभि केसरी गंधचर्चितम् रमण मंदिरारातमं मुदा हर विमोहकम् हारभूषितम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे जनक कामितम् जानकीपतिम् सनक वंदितम् साधुपोषकम् शरथनुर्धरम् श्यामसुन्दरम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे भुजपराक्रमम् भास्वरांगदम् वृजिनहारिणम् वर्जिताशुभम् चरणनूपुरम् रघुकुलोत्तमं रावणांतकं मृगमदार्चितं मुक्तिदायकं सुरवरादिपं सूर्यबासकं वरद वेंकटाधीश्वरं भजे करिवरोद्धरं कंसगातुकं गरुडवाहनं गोकुलालयम् धरणिभूषणम् धेनुपालकम् वरद वेंकटाधीश्वरम् भजे जगति वेंकटाधीश्वराष्टकम् सकलकामदम् संततिप्रदम् सितपयोनिदे संस्कृतेन वै कृतमिदं मुदानंत शर्मणा इति श्री अनंत शर्म कृत श्री वरद वेंकटाष्टकम् संपूर्णं श्री कृष्णार्पणमस्तु।